नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपां तमहं वन्दे परमानन्दमाधवम्। नमस्कार दर्शक बंधु, आम्भे धारावाहिक भावे आमर कार्यक्रम आम घर भागवत टुंगी श्रीमद् भागवत पाठ करुअछु। आम्भर आशा आपण माने दैनंदिन एही परम शास्त्र परम ज्ञान भागवत को श्रवण करुछंती। जदि आमर कार्यक्रम ज्ञानवर्धक उपादेय लागुछि आपण मानंकु निश्चित भावरे आपणकर सुचिंतित मतामत कमेंट बॉक्स रे लिखंतु। आमर चैनल टी को जदि आज आपण प्रथम थर देखुचंती चैनल टी को सब्सक्राइब करंतु, बेल आइकन टी को प्रेस करंतु, कारण आमर वीडियो अपलोड होबा मात्रे आपण मानक निकट को नोटिफिकेशन जीव आमर समस्त कार्यक्रम आपण सर्वप्रथमे देखि परिबे। तेबे आसंतु आज श्रीमद् भागवतर चतुर्थ स्कंदर अष्टम अध्याय ध्रुव चरित पाठ आरंभ करिबा। नमामि अंबिकासुत चरण पंकज सर्वदेवंक मध्ये जानाम विघ्नराज। अम्बरीश गिरि समुद्रर कलेवर किरीट कुंडल कंठे हार मनोहर। तुंगवक्षस्थल दीर्घ शहे भुज चारि अक्षय अमृत तृण पाशांकुशधारी। जहार प्रसन्न बले जड़ बुद्धि तुटे निर्मल वचन जे स्फुरई कंठ तटे। मोर चित्ते प्रसन्न हुओ हे लंबोदर कहे भागवत वाणी संसार रे सार। भक्ति जोग मध्य जे उत्तम भागवत कहिबी चतुर्थ स्कंधे ध्रुवर चरित। सपत बरस पुत्र घर तप कला मातृ सपत्नीर वाक्ये हरिଙ୍କୁ भजिला। पिता जानू आरोहण भंग दोष मने सप्त ऋषि ऊर्ध्व जाई बसिला गगने। जार घोर तप देखी भृगु मन तसे धन्य धन्य ध्रुव बोली ऋषि मध्य भासे। जननी सहिते ध्रुव गमई आकाशे दर्शन मात्रे त्रिकालर पाप नाशे। अधिक आयुष लभे त्रयोदश समान जार भाव नलवंती इंद्रहर ब्रह्मा। ताहार चरित जे शुणन्ति सावधाने सर्व पाप हरे मने रहे विष्णु ध्याने। अशेष अमृत वाणी ध्रुवर चरित कहिबी प्रसन्न हुओ मते गणनाथ। पुण्यक्षेत्र बने सरस्वती तटे रही मैत्रेय मुनि जे विदुरर आगे कही।
दुर्गति तारण पुणी विस्म निवारण कहे विप्र जगन्नाथ सावधाने शुण मैत्रेय उवाच सर्वशास्त्र जानी जे कहि नाना मते ध्रुवर चरित विष्णु भक्त जन हिते मैत्रेय आगे पोरा सरमुनि कही विष्णु जन हिते वैष्णव भाव वही परमहंस विमाने वैकुंठ जानते वैष्णव अग्रणी शिव कुमार ग्रते विष्णु दूते हरि कथा कहिछन्ति जहा भाषा प्रबंधरे मोहि प्रकाशिबी ताहा सावधाने दृढ़ चिते कर एथे भाव ए दृढ़ वैत भव वारिधि तरिव विष्णुर आदेश सृष्टि काले पद्मजनी मैथुन प्रकार से ही शिव शक्ति घेनी निज कले वर ब्रह्मा बेनि खंड कले स्वयंभुव मनुष्य रूपा प्रकाशिले मैथुन बंधे उपजाइले पुत्र बेनी सृष्टि अंश हेतु तीनी कन्या संगे घेनी प्रियव्रत उत्पान पाद नाम आदित्य रे सगुण स्वरूप रूपे महेतिनी पुर कन्या एक तहु प्रजापतिर संभूत तेणु ब्रह्मा भियाई सचिला ए जगत सृष्टि पूर्वे आनरूपे बेनि सहोदर प्रजावर्ग संचिले से अनेक प्रकार उत्तान पादर से होइले पत्नी बेनी सुरुचि सुनीति जे सुंदर गुण घेनी सेबेनी पत्नी मध्य सुरुचि सुप्रिया उत्तान पादर चित्ते तारे बड़ दया ताहार उदरे जेउ बेनी पुत्र हुए रूप गुण सुंदर रे जगज्जन महे तार बड़ प्रिय उत्तान पाद राजा भूषण बसन आदि करे तांकु पूजा नित्य प्रियवती से निमिषे न छाड़ई पत्नी सूत भावे सो गौरव भाव वही सुनीति अप्रियतार सुत ध्रुव नाम रूप गुणे सुंदर मोहित कोटि काम बेनि सूत बेनि धात्री घेनि धांति नित्ये पितार समीपे द्यन्ति राजसेवा मते एक दिने सुरुचि उत्तम कर धरी नृपति समीपे मिले प्रिय भाव करी उत्तम को कले देई रहिला अंतर नृपति सभार मध्य प्रिय भाव भरे हेमंत समय धात्री ध्रुव घेनी संगे राजार समीप प्रेमे पुत्र भाव रंगे उत्तम को कले देखी ध्रुव स्नेह कला पिता कले बसिबा को हस्त प्रसारिला ताहा देखी कपचिते सुरुचि कहि दुर्भागा तनये तो बदने लाज नाही आरोहण करिलोडु रूप सिंहासने से आसने सुपुजिए तिनिए भुवने पूर्वतप फले देखो उत्तम कुमर नृप विद्ये उपजिला मोहर उदर
ଏ ଯେନ୍ ରୂପ ସିଂହାସନେ ବସିବାକୁ একতা বিদিত ভলে জানন্তি ত্রিলোক বিষ্ণুরে কঠোর তপ পূর্বে যে করই তপ বলে লভসে দুর্লভ নর দেহি যেউ তপে যেতে ভোগ করন্তি জগতে কহই বালক পুত্র শুণ এক চিতে যেউ তপে বসন্তি যে রাজা আসনে কোটি তপে পাইছন্তি তাহা রাজা মানে জানিলি মু পূর্ব তোর কিছু তপ নাহি তেণু অভাগিনী গর্ভে উপজিলু তুহি ଏହି ଅନୁମାନେ ତୋର ଅଳ୍ପ ପୁଣ୍ୟ ଜାଣ ଶୁଭାଶୁଭ ଫଳ ଅନୁମାନେ ପ୍ରମାଣ ରାଜାର କୁମର ପଣେ ଜନ୍ମେ ତୋହର ନାନା ସୁଖ ଭୋଗେ ତୋର ନାହିଁ ଅଧିକାର ଦେଖ ଏ କୁମର ମୋର ଗର୍ଭେ ଜାତ ହୋଇ ଏ ନୃପ ସିଂହାସନକୁ ଯୋଗ୍ୟ ଏ ଅଟଇ ନୃପାସନେ ବସିବାକୁ ଚିତ୍ତେ ଯେବେ ତୋର କିମ୍ପା ଜନ୍ମ ନ ଲଭିଲୁ ମୋହର ଗର୍ଭର ହେମନ୍ତ ଶୋଭାର ମଧ୍ୟେ ସୁରୁଚି ବଚନ ଶୁଣି ଧ୍ରୁବ ଶୋକଚିତେ ହୋଇଲା ମୌନ ଅନ୍ତର୍ଗତେ କମ୍ପଇ ତାହାର ନିଜ ଦେହି ଅଧମୁଖେ ରହିଲା ଭୂମିକୁ ଦୃଷ୍ଟି ଦେଇ ଅନୁଚିତ ଉଚିତ ନ କହେ ନୃପମଣି ସଭା ମଧ୍ୟେ ଶୁଣି ସେ ସୁରୁଚି ଗର୍ଭବାଣୀ ତାହାର ଗୌରବେ ଯେ ଯନ୍ତ୍ରିତ ଚିତ ହୋଇ ସଭା ମଧ୍ୟେ ଏକ ବାକ୍যେ ନ ପାରଇ କହି ହେମନ୍ତେ ନୃପତି ଗୁଣ ଦେଖି ଧ୍ରୁବ ମନେ ଧାତ୍ରୀ ସଙ୍ଗେ ନୃପ ଶୁନୁ ଗମିଲେ ଭୁବନେ ମାର୍ଗେ ଜାନ୍ତେ ବ୍ୟାକୁଳ ନ ଦିଶେ ଦଶ ଦିଶ ସର୍ପ ପ୍ରାୟ ପୁଣ ପୁଣ ଛାଡ଼ଇ ନିଶ୍ୱାସ ମାତାର ସନ୍ନିଧେ ଧ୍ରୁବ ନିଜ ପୁରେ ଯାଇ ଅଶ୍ରୁ ବହେ ଲୋଚନୁ କମ୍ପଇ ନିଜ ଦେହି ଅଶ୍ରୁକଣ୍ଠ କୁଣ୍ଠିତ ବଚନ ଗଦ ଗଦ ନସ୍ଫୁରୋଇ ବାକ୍ୟ ମୁଖୁ ଦୁଃଖ ମନେ ଖେଦ ହେମନ୍ତ ପୁତ୍ର ବଦନ ସୁନୀତି ଅନାଇ ଛିନ୍ନ ଚିତେ ପଚାରିଲେ ଧାତ୍ରୀ ମୁଖ ଚାହିଁ ତୁ ଯେ ପୁତ୍ର ଘେନି ଗଲୁ ନୃପତି ସମୀପେ କିମ୍ପା ତୁ ରୋଦନ କରୁ ଅତି ମନସ୍ତାପେ ମାତାର ବଚନ ଶୁଣି ନୃପତି ନନ୍ଦନ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱମୁଖେ ଚାହିଁ କହେ ବିକଳ ବଚନ ଜନନୀ ଜାଣିଲେ ପୁତ୍ର ଅପମାନ ପାଇ ପିତାର ସମୀପେ କିବା ଅପମାନ ବହି ମୁଖ ଲକ୍ଷ୍ମୀ ଏହାର ତ ନଦୀ ସେ ସୁନ୍ଦର ଅତି ଦୁଃଖେ ବୁଡ଼ିଲା ଯେ ମୋହର କୁମର ବେନି କରେ ଆକର୍ଷି ପୁତ୍ରକୁ କଳେ ଧରି ମୂର୍ଧନି ଆଗ୍ରାଣ କରି ନିଶ୍ୱାସ ସଂହାରି ଅତି ମ୍ଳାନ ମୁଖ ଦେଖି ପୁନଃ ପୁନଃ କଳେ ଉଦରେ ଲଗାଇ ପୁଛେ ଅତି ସ୍ନେହ ଭରେ ମୁଖେ ଜଳ ସିଞ୍ଚି ସେ ବଦନୁ ପୋଛେ ଲୁହ କିମ୍ପା ତୁ ରୋଦନ କରୁ ବେଗେ ବତ୍ସ କହ ରାଜାର କୁମର ତୁ ଦୁର୍ଲଭ ପ୍ରାଣୀଙ୍କର ସ୍ୱଭାବେ ସୁନ୍ଦର ଗୁଣ ନୀତି ମନୋହର ତତେ ଶୋକ ଦେବାକୁ କେ ଅଛଇ ଜଗତେ କିମ୍ପା ତୁ ରୋଦନ କରୁ କହ ମଗ୍ରତେ ମାତାର ବଚନ ଶୁଣି ଧ୍ରୁବ ଦୁଃଖ ମନେ ନିଶ୍ୱାସ କୁଣ୍ଠିତ ଅଶ୍ରୁ କଣ୍ଠ ପୂର୍ଣ୍ଣ ମନେ
शुण ग जननी कहू तोहर अग्रते राजा महादे तुम्भे बोलाओ के मंते सुरुचि प्राये तुम्हंकु जानती जगते से राजा रे प्रिया तुम्भे दुर्भागी के मंते क्यों मते उत्तम बोलाई तार पुओ मुओ धम माता सत मते तुम्भे कह नृप सिंहासने बसी बाकुबेनी भाई से किंपा होइला यज्ञ मते भोग नाही से किंपा उत्तम नाम बहिला जगते तोर पुओ होई मुही अधम के मंते मोहर सुकृत किंबा एमंत होइला उत्तम उत्तम सुख के मंते पाइला एमंत पुत्र वचन शुणिने सुनीति पुत्रर विचार प्रश्ने दृढ़तर मति स्तब्धे रही निश्वास छाड़े धीरे धीरे शिशु को शांति अर्थे कहई मधुरे स्वभावे राजनीति से कहे पुत्रे चाही कहिबी सकल मनु दुख छाड़ तुही जानिली नृप समीपे अपमान कथा शुणरे साधु नंदन छाड़ी मनु व्यथा तू जेते कहिलु बाबू एस सत्य प्रत्यक्षे सुरुचि वचन शुणी नुपवर पक्षे सुरुचि सौभाग्य से ही राजपाट राणी सर्वराज्य पत्नी उपरे शिरोमणि जन्मांतरे जेणु से अनेक तप कला तप बले स्वामीर से सुहागी होइला जानिली निश्चय मोर पूर्व तप नाही से फले दुर्भागी मुही राजपत्नी हई पूर्वे तोर भाई जे उत्तम तप कला तप बले नृप सिंहासन रे बसिला सुरुचि सौभागी तप बले राजराणी सर्वे पत्नी मध्य से बोलाई इष्ट राणी उत्तम उत्तम पुत्र पुण्यता उदर जन्मिला उत्तम सिंहासने अधिकार शुण हे कुमरमणि स्थिर करी मन सावधान होई शुण मोहर वचन जेबा भाग्ये पूर्व जन्मे नाना तप करी नाना रूपे भोग भुंजे नाना देह धरी चंद्र ज्योति पाट छत्र चामर सेव मेते नृप सिंहासने बसे वाद्यनाद गीते सिंदूर मंडित शिर राजवृंद मेले मनगामी तुरंगम चतुरंग बले अनादि व्याधि जीवने जयसीत सीमा उत्तम सुजने तार सुचित महिमा शुभ राज्ये राजपद लभे अकंटक राजा जस गुणपुरे इह परलोक हरिहर चरणे से बई नित्ये नित्य दुखी जनंकर दया बहे हृदगत निर्मल पवित्र ज्ञान नित्य जार चित्ते सर्वशास्त्र अभ्यास करई शुद्ध चित्ते रिपुराज वर्ग जय सत्य गुणे मति कारुण्य संपन्न दृष्टि वाणी शुद्धा कृति सर्वदा निश्चले सद्गुरु पादे भक्ति सर्वदा सुख जे जात संजोगरे शक्ति उपासना मन रुचि अवयवचन सभा मध्ये सुपंडित अति विद्यमान प्रजांत तारण मध्ये अति वीरपण इह पर लोके हुए सुजस स्मरण बंधुवर्गे धीरपणे अनुव्रत रहे
ବାଣିଜ୍ୟେ ଚତୁର ଭାବ ବାକ୍ୟ ମନ ମହେ ଯସିତ ପ୍ରୟୋଗ ମୃଦୁ ବଚନ ଭାସିତ ବ୍ରାହ୍ମଣ ବିଷୟ ଚିତ୍ତ ବୁଝେ ସୁବିନିତ ସ୍ୱଧର୍ମେ ଜୀବନେ ପୋଷେ ନିଜ ବୃତ୍ତି ରହି ବୃତ୍ତଙ୍କର ଭାବେ ସେ ଶାସ୍ତିକ ମନ ଦେଇ ଭାଗୀରଥୀ ତୀରେ ବାସ ସୁତିତେ ମରଣ ଅର୍ତି ଭୋକି ଗଣେ ମୁଖ୍ୟ ଅତିଥି ତଷଣ ବନ୍ଧୁଜନ ତୁଲେ ଭୋଗ করে সমতুলে দান দক্ষে দিবস যাহার যাই ভলে নিজ বিদ্যা ব্যসনে বর্তই নিরন্তরে নিত্য সেবা করে তাত জননী পিয়রে যশ ধর্ম নিরন্তরে সঞ্চে ধন প্রায়ে স্বর্গে অপবর্গ বুদ্ধি সর্বগুণ বহে নিত্য মেলে সাধু সংঘ মিত্র সর্বভূতে ইতিহাস পুরাণাদি শুনে শুদ্ধ চিতে বিপদর কালে ধীর চিত হই রহে সম্পদ আগমে ধীর গাত্র বুদ্ধি বহে বিদ্যা পঢ়ি গভীর সাগর প্রায় রহে মাত্রে দান সম্পদে উদাস ভাব বহে যশ ধর্ম সঞ্চিবারে নিত্য করে মতি স্বর্গ মোক্ষ শুদ্ধ ফল স্বভাবে যে কীর্তি সাধু সঙ্গ মেলে দৃঢ় নিত্য করে আশা পিতৃপ্রায় প্রায় জীব যেবে করে বাঞ্ছা ইতিহাস বাণী যেণু পুরাণ শ্রবণে উৎকণ্ঠ স্বভাবে নিত্য বহে অনুক্ষণে বিপদ আগমে যে আপনে বঞ্চে দিন সম্পদর কালে ভাসে মধুর বচন গভীর বচন কহে বচন বিকাশে উত্তম উদার বুদ্ধি প্রায় উপদেশে সমদম মহত যে শরীরে ধরই এতে গুণ বহে যার পূর্ব ভাগ্য থাই এণু পূর্বে তহর মহর তপ নাহি এ জন্মে লড়িলে পুত্র পাইবা তা কাহি মান অপমান যে ফলই কর্ম বলে ଏହା ଜାଣି ପ୍ରାଣୀ ଚିତ୍ତ ନ ରହେ ନିଶ୍ଚଳେ ଆପଣା ଅର୍ଜିଲା କର୍ମ ଆପଣେ ଭୁଞ୍ଜଇ ବିଧାତାର ବଳେ କର୍ମ ଅନ୍ୟଥାନୁ ହୋଇ ଏଣୁ ତୁ ନ କରି ଶୋକ କର୍ମକୁ ଆଦର ମହର ବଚନେ ପୁତ୍ର କପତୁ ସଂହାର ହେମନ୍ତ ମାତାର ବାକ୍যେ ସାବଧାନେ ଶୁଣି ধ্রুবহি পণ্ডিত বাক্যে মনে মনে গুণী জননী বদন চাহিবেনি কর জড়ি কহে সুপ্রমদ বাক্যে মাতা পাদে পড়ি ধ্রুব বাচ কহই মধুর বাণী জননী গো শুণ মতে তু বালক প্রায় কেবে হেন মণ পবিত্র মনুবংশরে জন্ম যে মহর উত্তান পাদর বিদ্যে তহর উদর তুজে বলু তপে সর্ব সম্পদ কারণ তেণু কহু অছি তুই স্থির মনে শুণ সংসার দুর্লভ পদ যদি তপে পাই নিগম দুর্গম বনে সাধিবই মুহি একমাত্র আজ্ঞা মতে দিও শুদ্ধ চিতে আশীর্বাদ দিও তপ সাধই যে মন্তে হেমন্ত নিষ্ঠার বাণী শুনি পৌত্র মুখে সুনীতি কপালে কর দেই মন দুঃখে হেমন্তে ধ্রুবর বাণী দৃঢ় শুনি মাতা পুত্র মুখ চাহি মনে কলা গুরু চিন্তা
বলই মহর গর্ভু জাত এ কুমর রাজার আত্মা সম্ভূতে তেজে পর খর ক্ষত্রিয় স্বভাবে বহে দুর্গম চরিত তপবল শ্রবণে দ্রবিলান্তর্গত তেজ বিরাজই দেহে তপন পরায়ে অবশ্য গমিব তপে জানিলি নিশ্চয়ে এ কেবে হে ন রহিব মহর বচনে ন জানি মু উপদেশ কহিলি অজ্ঞানে তাহার সুন্দর মুখ ন দেখি সম্মুখে নিমিষ কোটিয়ে যুগ হইব প্রত্যক্ষে কি বুদ্ধি উপায় করি কেমন্তে রখিবি দুর্গম সংকটু এবে কেমন্তে বঞ্চিবি হেমন্ত বিচারি সে পুত্রর মুখ চাহি কহই সুনীতি মন দুঃখে খেদ বহি শুণ পুত্র সাবধানে মহর বচন কেবল টুতু পুত্র রাজার নন্দন ততে আজ্ঞা দেবারে মহর শক্তি নাহি তু তো সপ্ত বর্ষ সুকুমার তোর দেহি তথাপি কহিবি শুণ সাবধানে চিতে রাজার ভুবনে অছি সপত্নী আয়তে তার বাক্যে নিঘাতে মহর চিত দহে গিরির শ্রবিলা প্রায় শ্রুধারা বহে এবে তোর বনগতি শুনি মর মন অধিকে শ্রবই সে লোতক মনয়ন নদী প্রায় বহে বারি কেবে হে ন রহে কহ পুত্র এবে মু কি করিবি উপায়ে স্বভাবে মু এক পুত্রী রাজার ভুবনে প্রাণদেহ ধরই তহর দর্শনে মহর তু অন্ধযষ্টি তোর পোছে থাই বাড়ি হস্তু গলে অন্ধ কেমন্ত বঞ্চই পুত্র জন্ম নহিলারু মরম নেব্যতা তোর প্রাপ্তি অর্থে কেতে পুজিলি দেবতা কুচ্ছ চন্দ্রায়ণ উপাসীন ব্রত কলি সে তপ সাধন্তে পুত্র ততে মু পাইলি তোর মুখ চন্দ্রোদয় দেখি মোর মন সমুদ্রে তরঙ্গ প্রায় উল্লোল নয়ন আনন্দে পয় যে পুরে মোর বেনিস্তন গলিত হুই দেখি তহর বদন তোর মুখ ন দেখি মহর অঙ্গ তাপে তক্ষণে শীতল হুয়ে মিলিলে সমীপে মহর হৃদরে তু নিদ্রিত স্তন্য পানে বস্ত্র আরোহিত দগ্ধ বধিত বদনে তহর শীতল বাক্য কর্ণে শুভে যেবে সপত্নীর বাক্য তাপ হৃদরে ন বাধে বিলম্ব তহর নিদ্রা দেখি মোর চিত পদ্মজেহ্নে চাହୁଥାଇ সূর্যর উদিত বালকঙ্ক সঙ্গে ক্রীড়া করিবার অর্থে গৃহরু বাহার হই মিলু যেবে পথে তহর বিলম্বে হৃদেবে নিস্তন মর উন্মুখে ঝরই জেহ্নে মেঘ জল ধার তুমর তপস্যা অর্থে যেবে জীবু হটে মোর পঞ্চ প্রাণ যে মিলিব কণ্ঠ তটে অতি তপে তপিবি যে তহর গমনে একান্ত কুমর মণি জননী বচনে বিষ্ণুর পୟରେ হৃদে করি নমস্কার মঙ্গল মুহূর্তে ধ্রুব হইলা বাহার জননীর মন যে পুত্রর পছে গলা চলন্তে রাজার পুরে কেহি ন দেখিলা বালক বাল আদিত্য প্রায় পতে জানতে অনুকূল পবন বহিলা অকস্মাতে পবনে চলিত বন লতা তরু গণ হস্ত প্রসারিলা প্রায় করন্তি কল্যাণ কাননে পশিলে ধ্রুব গোবিন্দ সুমরি জননী চরণ বেনি হৃদগতে ধরি ভূমি কি অনাই যে অনেক দূর গলা গমন কানন রাজ পথ নদী জানিলা নবক্ষীণ তৃষিত বাধিত দুঃখ মনে বৃক্ষ মূলে বসিলা দ্বিতীয় অবসানে
ବାଳକ ଭାବଇ ମନେ ଦଶ ଦିଗ ଚାହିଁ କାହାକୁ ବୁଝିବି ମୋର ସଙ୍ଗେ କେହି ନାହିଁ। ବେନି ଚକ୍ଷୁ ବୁଝି ସେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ସୁମରଇ ବଣଜନ୍ତୁ ଭୟ ଧ୍ରୁବ ପୁଣି ହିଁୟ ନାହିଁ। ତାର ପୂର୍ବେ ତପବଳେ ସେ ଘର କାନନେ ସାୟଂକାଳେ ସମୀପେ ମିଳିଲେ ମୁନି ମାନେ। ପର୍ବତ କାନନେ ଦ୍ରୁମ ଜଳ ଅଗ୍ନି ପଥେ ବାଳବୃଦ୍ଧ ବନିତା ଦୁର୍ବଳ ବ୍ୟାଧିଗ୍ରସ୍ତେ। ପୂର୍ବ ଭାଗ୍ୟ ଥିଲେ ପ୍ରାଣୀ ଦୁଷ୍ଟରୁ ତରନ୍ତି ଭାଗ୍ୟହୀନେ ଗୃହେ ଯତ୍ନ କରନ୍ତେ ମରନ୍ତି। ଦେଖ ତାର ଭାଗ୍ୟ ବଳ ସପ୍ତରୁ ଋଷି ଗଣେ ସମୀପେ ମିଳିଲେ ଆସି ଭୟଙ୍କର ବନେ। ରାଜାର କୁମର ବା କାହିଁ ବନବାସ ଦୈବର ଘଟନ ଦେଖ ଧର୍ମର ବିଶ୍ୱାସ। ଏଣୁ ନିଜ କର୍ମକୁ କରିବ ନମସ୍କାର ଯାହାର ଉପରେ ନାହିଁ ପ୍ରଭୁ ଅଧିକାର। ଯାହାର ଯେ ଶୁଭାଶୁଭ ପୁଣ୍ୟ ଫଳ ଥାଇ ମନେ ନ କଳ୍ପିଲେ ଅକସ୍ମାତେ ସେ ମିଳଇ। ଭବିଷ୍ୟତ ରୁଜୁବନ୍ଧେ କରି ଆକର୍ଷଣ ନାନା ସ୍ଥାନେ କରୁଥାଇ ଭବିଷ୍ୟ କାରଣ। ଶରୀର ସମ୍ପଦ ବିଦ୍ଧ ବିବିଧ ଚେଷ୍ଟିତ ତେଜ ବଳ ଉଦ୍ୟତ ସେ ସହାୟ ପ୍ରମଥ। ପୁଣ୍ୟ ବଳ ଥିଲେ ସେ ସମସ୍ତ ଫଳ ପାଇ ପୂର୍ବେ ନ ଅର୍ଜିଲେ ଲାଭ ନ ପାଇବଟି କାହିଁ। ଚକ୍ଷୁ ମଳି ଚାହାନ୍ତେ ଦେଖିଲା ମୁନି ଗଣେ ତେଜ ବିରାଜଇ ଯେହ୍ନେ ସୂର୍ଯ୍ୟର କିରଣେ। ଭାଗ୍ୟଜାତ ଆକ୍ରସେ ମିଳିଲେ ସର୍ବମୁନି ଲଲାଟେ ତିଳକ ଦଣ୍ଡ ପ୍ରଭାକରେ ଘେନି। କୃଷ୍ଣାଜୀନ ପରିଧାନ ପବିତ୍ର ଉତ୍ତରୀ ଉନ୍ମିଳ ଲୋଚନେ ଅକ୍ଷ ସୂତ୍ର ଦଣ୍ଡ ଧାରି। ଅକସ୍ମାତେ ମିଳିଲେ ଆଗାଧ କ୍ଷୀର ନିଧି ଆଦିମାତା ଜାଣି ଜ୍ଞାନ ଗୁଣେ ଯେ ପ୍ରସିଦ୍ଧି। ଅମୃତ ବଚନ କି ବଦନେ ବରସନ୍ତି କ୍ଷୀର ନିଧି ମଧ୍ୟ ହ୍ରାସ ପ୍ରାୟ ସେ ଦିଶନ୍ତି। ହେମନ୍ତ ମୁନିଙ୍କି ଧ୍ରୁବ ସନ୍ନିଧରେ ଦେଖି ସମ୍ଭ୍ରମ ଚିତ୍ତେ ଉଠିଲା ଆସନ ଦେଖି। କପାଳେ କର ସମ୍ପୁଟ ଦେଇ ଦୃଢ଼ ମନେ ମୁନିଙ୍କି ପ୍ରଣାମ କଲା ହରଷ ବଦନେ। ଆନନ୍ଦେ ମୁନିଙ୍କ ପାଦେ ଧ୍ରୁବ କର ଜଡ଼ି କହଇ କମଳ ବାଣୀ ବିନୟ ଆଚରି। ଉତ୍ତାନ ପାଦ ବିଜରେ ସୁନୀତି ଉଦରେ ଶରୀର ବିହିଲି ମୁହିଁ ଏ ଘର ସଂସାରେ। ଧ୍ରୁବ ନାମ ବୋଲାଇ ମୋ ଧ୍ରୁବ ନାମ ମୋର ନିର୍ମଳ ମାନସେ ମୁହିଁ ମନ୍ଦିରୁ ବାହାର। ଅନାଥ ହୋଇ ମିଳିଲି ଏ ଘର କାନନେ ସନାଥ ହୋଇଲି ଏବେ ତୁମ ଦର୍ଶନେ। ନିରାଶ ଶରୀର ମୋର ଏଣେ କାର୍ଯ୍ୟ ନାହିଁ ବଞ୍ଚିତ ହୋଇଲି ନୃପ ସିଂହାସନେ ମୁହିଁ। ପୂର୍ବେ କୋଟି ଜନ୍ମେ ମୁଁ ନ କଲି ତପରାଶି ଏବେ କଲି ଚିତ୍ତନ ରୂପ ସିଂହାସନ ବସି। ଏଣୁ ମୁଁ ନିରାଶ ଚିତ୍ତେ ପଶିଲି ବନସ୍ତେ ସ୍ଥିର ଭାବେ ମନ ମନ ରୁହେ ଅନ୍ତର୍ଗତେ। ହେମନ୍ତ ଧ୍ରୁବର ବାଣୀ ଶୁଣି ମୁନି ଗଣେ ତାର ମୁଖ ଚାହିଁ ସେ କହନ୍ତି ଜଣେ ଜଣେ। ସ୍ୱଭାବେ ମଧୁରାକୃତି ଦେଖତା ବଦନ ସୁଧାରୁ ଅଧିକ କହେ ମଧୁର ବଚନ। ଅତି ଦୟା ଚିତେ ବସି ଧ୍ରୁବର ସମୀପେ ଦୟା ଚିତେ ମୁନିଏ ବୋଲନ୍ତି ଏକେ ଏକେ। ଆହେ ବାଳ ବିଶାଳାକ୍ଷ ମହିରାଜ ସୁତ ବିଚାରି ନ ପାରିଲୁ ତ ହର ଅନ୍ତର୍ଗତ। ନିବେଦନ କାରଣ ଆମ୍ଭର ଆଗେ କହ ତୋର ବାକେ ଆମ୍ଭ ତୁମକୁ ହିଁ ଲାଗିଲା ସନ୍ଦେହ। ସ୍ୱଭାବେ ବାଳକ ତାର ଅର୍ଥ ଚିନ୍ତା ନାହିଁ ରାଜପୁରେ ଜନନୀର ସଙ୍ଗେ ଥାଉ ତୁହି। ଆଧି ବ୍ୟାଧି ନ ଦେଖି ତ ତୋହର ଶରୀରେ
निवेद्य कारण कह आम्भर आगरे जुबा काले भोग जेबे न पांती नरे स्वभावे वैराग्य जन्म हुई शरीरे सप्तदीप मध्यरे तू कुमर स्वभावे कि कारणे कानने पशिलु बाल भावे जुबा न हूँ वृद्ध न हूँ व्याधि देहे नाही बाल काले अरण्ये पशिलु काहीं पाई एमंत प्रकारे शुणी मुनिक वचन गद गद वाक्य कहे नृपति नंदन सुण हे सकल मुनि मुनिगण धीरे निवेद्य कारण कहे तुम्भर आगरे राजसेवा अर्थे मते जननी पेशिला मोर धात्री पिता गे नहीं बसाइला पितांक चरणे मुहि नमस्कार करी उभा होई अछि मुहि धात्रीर वस्त्र धरी मोर भाई उत्तम को देखि पिता कले मुहि धरिबाकु जाई धइली अंचले ताहा देखिण सुरुचि मो माता सपत्नी अनेक भत्सना कला सौतुणी घेनी अपना पुत्र को कला उत्तम स्वभावे अनेक निंदिला मोते निंदित प्रस्तावे अभागिनी गर्भ हेला जन्म तोहर देखती भाग्यवंत मोहर कुमर ए गर्भे जन्मिले नृप सिंहासन पाई मोर गर्भे किंपा जन्मी न लोभिलु तुही तोहर मातार पूर्वे किछि पुण्य नहीं से गर्भे जन्मिलु सुख लभिबु तु काहीं दुर्भागीर पुत्र होई नृप सिंहासने तोर पुण्य नाही एबे बसिबु केसने एमंत प्रकारे मोर माता निंदा कला धिक धिक जन्म बोली बहु झिंगासिला मुकांदी कहिली निज जननी अग्रते तप करिबाकु माता आज्ञा देले मते बोइले संसारे सार तपस्यार करिण उच्च नीच मध्य देखे संसार धारण नृप सिंहासने जेबे बांछा अछि तोर एबे नोर देहे पुत्र तप सिद्ध कर हेमंत जननी मुख उपदेश पाई तपसात्वे घर बने प्रवेश हेलई निवेदन कारण कहिली तुम्भ आगे पशिबने भालई मु बालक स्वभावे हेमंत ध्रुवर वाक्य मुनिगण शुणी अन्यान्य रे चाहि से कहंती मने गुणी देख ए क्षेत्रीय तेज संसारे दुस्तर पुणी ध्रुव मुख चाहि कहंती मधुर आंभर की साध्य कर्म तोर उपकार निर्णय करिण कह आंभर आगर तोर मनोरथ आंभे जानिबु के मन्ते भ्रांति छाड़ी करी कह आंभर ग्रते शुणिमा मुनि जने मोर मनोरथ पितार दुर्लभ पुत्र उत्तम मो भ्रात पितार समीपे बसे नृप सिंहासने ताहाकू मोहर किछि आन नाही मने तुम्हे मोते साहा हुओ ए घर कानने उपदेश कह मुनि निस्तारे जे सने
शरीर बालक मोर बुद्धि बाल नुहे कहिली तुम्भर आगे चितर निर्भये मोर मन कहे तुम्भे शुण मुनि गणे जेबे अभिमाने मु पशिली घर बने जे पद को पूर्वे तपे केहि लभी नाही इंद्र आदि देवतांकु गोचर नुहई त्रिलोक उपरे सर्ववंदित जे स्थान तहि बसिबि निश्चिंते कल्पई मन मोर पितृ पितामह जहा न पाइले कल्प कल्पांतरे जहा न पाइबे भले से भुवने जेउ भावे बसिबई मुहि तहिर उपाय मते कह भाव बही धन राज्य भोग मोर प्रयोजन नाही एते कही मुनिक चरणे प्रणमयी ध्रुवर वचन शुणी एवं सौनी गण अन्यान्य मिली से कहती तो समने मरीचि उवाच शुण हे नृपनंदन कहु तोर आगे जे सर्व वेद पुराण शास्त्र अनुभवे विष्णुर चरण सेवा जे करे निश्चय इह पर लोक से वंचित फल पाए अन्य देवंकर वर अनुभवे सरे विष्णुर प्रसन्ने भोग भुंजे निरंतरे अत्रि उवाच अत्रि कहे शुण बाबू सुनती कुमर नारायण संत से निर्मल तप कर से नारायण प्रभु जहाकू तस हई जहाकू तस हई मनर वांछारु से अधिके फल पाई अक्षय स्थान रे तुह पाओधिकार विघ्न करी न पारंती शिव सिद्ध सुर ए सत्य वचन मोर कर हरि ध्यान अल्प दिने लभिबु अक्षय दिव्य स्थान अंगिरा उवाच अंगिरा कहन्ति शुण नृपति कुमर भावेण गोविंदंग चरणे आश्रय कर विष्णु बाह्याभ्यंतर रे जहार निवास आत्मा रूपे सर्वभूते जहार आवास अग्रस्थाने बसिबाकू इच्छा जेबे तर सर्वभावे विष्णुर चरणे आश्रा कर पुलह उवाच परम ब्रह्म परम धाम परापर नाही विश्वबाह्यभ्यंतरे जार विश्व देही से हरि चरणे आश्रय कर दृढ़ चिते त्रैलोक्य दुर्लभ स्थान लभिबु जे मन्ते क्रतुरुवाच क्रतु कहे शुण वीर मोहर वचन जे यज्ञ पुरुष भुंजे तिनि भुवन ताहार प्रसन्ने से दुर्लभ लोभे प्राणी मुहा जानई सर्वशास्त्र परिमाणी पौलस्त्य उवाच पौलस्त्य कहन्ति ध्रुव शुण एक चिते इंद्रादि दुर्लभ स्थान लभिबु जे मन्ते घर तपे विष्णुर चरणे आश्रय कर दुर्लभ आसने बसी भुंज भोग सार वशिष्ठ उवाच वशिष्ठ कहन्ति शुण नृपति नंदन तप बले वासुदेव कर दृढ़े ध्यान परम कैवल्य दाता प्रभु चक्रधर ताहार प्रसन्न की दुर्लभ गोचर ध्रुव उवाच शुणिबेनी कर ध्रुव सिरे देई तसे पुनः पुनः प्रणमिला भक्तिर विश्वासे तुम्भोपदेश जेबे हरिଙ୍କୁ भोजिबी उपाय कहिबा मते केमन्ते पाइबी सांख्य जोगे किबा जप तप मंत्र ध्याने प्राणायाम बले किबा निश्चल आसने केमन्ते पाइबी अल्प दिने तप करी
स्वभावे बालक मुहि दुखी दुराचारी जे आराधने भोजिबि हरिंक चरण प्रसन्न बदने मते कुह मुनि गण ऋषिगण हेमंत बालक वाक्य शुणी सप्त ऋषि गण एक चित्ते परिमाणी ऋषयौचुः कहती हे ध्रुव शुण निर्माण प्रकार जे आराधने भवु निस्तरती नर प्रत्याहार विषय बले से इंद्रिगण बाहर भीतरे मने करती गमन इंद्रंक विषय मन निश्चले निरधि गुरुवाक्य साधन विधान ए प्रसिद्धि जाग्रत स्वप्न मध्ये तुर्य भूमि स्थाने पंच प्राण निरधने कर तत्व ज्ञाने बाह्यंते जल घटे गमन जे सने सही भावे सर्व घटे देखे दिव्य ज्ञाने नाभि चक्र ऊर्ध्वे देखे दशही अंगुले पीतपर्ण प्राय दिशे हृदय कमले द्वादश पाकुड़ा मध्ये षडजे केसर अग्निचंद्र सूर्य दिशे मंडल आकार तार मध्ये ध्यान करी चिंते दिव्य रूप सर्वभूताश्रय जे पुरुषोत्तम कल्प से स्थाने बसतु आसन दृढ़ करी नारायण मंत्र जे जो जपतु हृदय धरी यही मंत्र पूर्वे जपी स्वयंभुव मनु सृष्टि हेतु साध्य कला ब्रह्मा निज तनु साधु जने ही भावे कर दृढ़ चित संसार निस्तार कहे विप्र जगन्नाथ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां वैयासिक्यं चतुर्थस्कन्धे ध्रुवचरिते नाम अष्टमाध्यायः। भीमस्यापि रणे भंग मुनिरपि मतिभ्रम यदि शुद्धं अशुद्धं वा शुद्धं वा मम दश न विद्यते यदक्षरं पदभ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव जगदीश्वर माधव। हरिः ओम्।